अस्सलाम वालेकुम नाज़रीन, नवां ॾिसी रहिया आहियो चार जेडीओ न्यूज़। आहियां वज़ीर उन्नड़ ख़बर शामिल कयूं था मटियारीअ मां शरीफ़ विघियो जी पीटीआई लेबर विंग ज़िले मटियारी जे चूंडियल उहिदेदारनि जी हलफ़ बिरादरी तक़रीब मंगलाणी हाउस ते थी गुज़री, जंहिंमें पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे सूबाई अॻवान रमेश कुमार मंगलाणी, मरकज़ी डिप्टी जनरल सेक्रेटरी लेबर विंग सरवाण भील, सदर लेबर विंग रीजनल हैदराबाद जावेद खटक, जनरल सेक्रेटरी एजाज़ अहमद नूनारी, दीपक कुमार ऐं ॿियनि महिमाननि शिरकत कई ऐं उहिदेदारनि खां हलफ़ पिणु खणायो वियो, जंहिंमें लेबर विंग ज़िले लाइ सिकंदर सतोगे सदर, सीनियर नायब सदर अब्दुल्ला मूसा खेल, नायब सदर जमा शाह लकियारी, दिलदार लिगारी, मोहम्मद लाइक फ़कीर, जनरल सेक्रेटरी मुज़फ़र नायूं, अली मोहम्मद डायरी, मंठार जमाली, कृष्ण भील, अमानुल्लाह मीमुणाई, अज़हर हुसैन हलफ़ खयो। उन मौक़े ते दीवान रमेश कुमार मंगलाणी, सरवाण भील, जावेद अहमद खटक ऐं ॿियनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त नून लीग जे क़यादत पंहिंजे मेंबरनि खे बेआसरो छॾे पाण भॼी वई आहे, जंहिंखां पोइ उन्हनि जा उहिदेदार तमामु सख़्तु परेशान आहिनि ऐं ॿियनि खां पनाह वठण लाइ कोशिशूं करे रहिया आहिनि। हिननि चयो त वफ़ाक़ी हुकूमत पारां कोरोना वायरस खे मुंहुं ॾियण लाइ समूरनि उपायनि खे यकीनी बणाए वञे। हीउ ला इलाज न पर क़ाबिल इलाज मर्ज़ आहे, उन खां डिॼण जी ज़रूरत न आहे। हा, बाक़ी सफ़ाई तरफ़ पिणु ध्यानु ॾियण जी सख़्तु ज़रूरत आहे। HR जेडीओ न्यूज़ में फ़िलहाल एतिरो ई। वधीक ख़बरनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो HR जेडीओ न्यूज़।